कल्पज्ञानी वैकुंठी नांदे। देवे पर भरोसो छे, दयामया हे भजनेती तर जावचे, दयामया पाछे सामर प्रतापी लामू पे। चिरंजीवी कल्पज्ञानी वैकुंठी नांदे। ओ देव भरोसे जावचे, दयामया हे भजनेती तर जावचे, दयामया। तपाचे सामर्थ तपिला मुभे। हा, हा। आता दिलार कैक लोक आये रे, कैक चले गे। कैक चले गे। साधू संत जपी तपी ऋषी मुनी खूप काही चले गे। वा, वा। जपी चले गे जप करताणी, तपी चले गे। चले गे। तप करताणी। हा, हा। जपी तपी सेच चले गे। हा। सेच चले गे जाते ती। चले गे। ते यात रेवास आहे कोनी छा। वा। आपण बी कोनी रेवाळ। थोडसेक दनेर पामण छा। थोडसेक दनेर पामण छा। पामण छा। हा। आपण बी पामणचारी खुटेवाळ छा, आपण बी हटाते ती। हा, हा। उठेवाळ छा। हा। कारण मातृ पितृ भरता समुद्र। याडी बापे पर जीव वसावचे, दयामया प्रेम सावचे हरी। रे भजनेती तर जावचे, दयामया प्रेम सावचे। पवित्र ते कुळ न पावन तो देश। बोल, बोल। तेथे हरीचे दास जन्मा घेतात। साधू संतेरो, साधू संतेरो आशीर्वाद छे। दयामया प्रेम सावचे हरी। हे भजनेती तर जावचे, दयामया प्रेम सावचे। पवित्र तो देश न पावन, पावन ते कुळ न पवित्र तो देश। वा, वा, वा। तेथे हरीचे दास हा। जन्म घेतात। जन्म घेतात। पछ हाई भूमी काही साधी छेनी भ्या, साधू संतेर भूमी छ। वा। आता से मनक्या देव समान छ। हा, हा। पण फरक कत पडरो छ? कत फरक पडरो देख महाराज। फरक हा। आपणेच माई छ। हा, वा। आणि आपणेच माईरो फरक जर निकळ्या तो मनक्या देव बण जावच, मनक्या देव बण जावे जय। हा। सुने माईती आकारे मलाय रे। बोला। पछ याडी बाप का भुलाय रे। वा, वा। सुने माईती आकारे मलाय रे। पछ याडी बाप का भुलाय रे। सुने माईती आकारे मलाय रे। पछ याडी बाप का भुलाय रे। सुने माईती आकारे मलाय रे। याडी बाप का भुलाय रे। सुने माईती आकारे मलाय रे। याडी बाप का भुलाय रे। पेना मळी कोनी खायेन माटी। बोल, बोल। कोनी मळी दाळ तूप रोटी। गरिबी माई देन खडाय रे। याडी बाप का भुलाय रे। सुने माईती आकारे मलाय रे। पछ याडी बाप का भुलाय रे। पेना मळी कोनी खायेन बाटी। कोनी मळी दाळ तूप रोटी। याडी बाप का भुलाय रे। सुने माईती आकारे मलाय रे। याडी बाप का भुलाय रे। सुने माईती आकारे मलाय रे। पछ याडी बाप कसेन भुलाए? याडी बाप का भुलाए? पेना मळी कोनी खायेन बाटी, मळी कोनी टाइमे तूप रोटी, दाळ रोटी कनाई कोनी मळी। दाळ बाटीरो तो विचारच कोनी र। पेनार दादान पूछे हम। दाळ बाटी टाइमे कनाई कोनी मळी के लागो। हा? अब तो काई तमने खायेर विचारच छेनी। सेच काई वातेर तमार कन सोई छ। वसे दन वंदुर काढताई शून्य माईती आपणेन आकारेर माई लाये। हा? अन अब खाये टाइमेन वंदुन का भुलाये, वंदुन का भुलाये। पेनारेन कोनी होतो घर। झुपडार माते प छपर। दन काळे अंधारेरे माई रे। शून्य माईती आकारेम लाये रे, पछ याडी बापे का भुलायो रे। झुपडार माते प छपर। पावसाळेम नींद कोनी आई रे। शून्य माईती आकारेम लाये रे, पछ याडी बापे। पेना रेन घर कोनी रे कच घर। पेना काई अबेस ताई मन कळस ताई कोनी हते। झुपडार केरी केरी छपरी, छपरीर उपरेती पान, हेटेती तुराटी, हेटेती खुटी। अन वोन बांधे सुतळी छेनी, तार छेनी। ढाकडारी जडे। ढाकडार जोडेर बंधन कर। आमलीर जो को तो शेगाडा तोड लावून वोती बांध। वो आमलीर येती जर फोकारीती बांध नाके तो महाराज, 4-4, 5-5 वर्ष लोक बंधन कोनी तुटे वंदुरी। वसे दन काढे। हा? अन वो दन आज आपणेन आठवण आयेनी, आठवण? भाई भजन सामळ मारो मामा कंडराम भीमा राठोड, ओ मामा सामू 21 रुपया दे मा चौधरी एक हातेती सेवा भाया, अनेक हातेती करता विचार सेवालाल महाराज की। शून्य माईती आकारेम लाये, पछ याडी बापे का भुलायो रे। शून्य माईती आकारेम लाये रे। खेतीबाडी। बोल, बोल। रोजगारेती जावते ते दाडी। खेतेम घोडी चलावे। शून्य माईती आकारेम लाये रे। काई गाया जुने राजार कथान, काई गाया लंका रावण, लंका नगरीन। काई किया कृष्णेर द्वारिकान, काई किया सुदामेर सुदामपुरीन। काई गरज छे ओर। आपणे डोकरी डोकरार कथा गावा, वास्तुशांती आपणे घरेर। आपणच झुपडा माईती लावानी, झुपडा माईती आपणच लावा। अन घर बांधन येच घरेर वास्तुशांती करा। ओतरा घणम जायेर छेनी, ओतरा घणम देखेर गरज छेनी। आपण कुणसे याला माईती आयेचा? आपणे घरेर छोडदा आज। आज आपण गावा फक्त येच घरेर। केर? प्रभू मामार घरेर। झुपडा माईती ले चलो आरो जुबाब। पत्रेम लायू, पत्रे माईती साटाम ले जायू, झुपडीम लायू, वोतेती आंग कुकु कमाय, कुकु पिसाय, कुकु घर बंधाय, कते कतेती काई काई लाय। अन शेवटेन आज कुणसे बामणेन बोलाता, येर वास्तुशांती करना का आपण? कत जाय दुसरे कथा गायन। करण शून्य माईती आकारेम लाये। शून्य माईती आकारेम लाये रे, पछ याडी बापे का भुलायो रे। रात दन खंती खोदे काम। अरे भाई। एक एक रुपया। शून्य माईती आकारेम लाये रे, पछ याडी बापे का भुलायो रे। बोल, बोल। आपणी वाणी। तांडेम नाम कर। माई दन काढे। जत काम लाग, केरी धुरिया खोदे, केरी खंडी खोदे, केरी तळाव खोदे। आणि ये येला केलार माई। वा, वा, वा। दन काढे। हा, हा। दन काढे म्हणजे कु काढे? कु काढे? हा? ढाकळार। जबाबदारी जीवे पर, खेतवाडी तो छेनी। हाव। घरे मुलाक 4-4, 20-20, 10-10 गावडी। काई? वा। काई होती? गावडी। 10-10, 20-20 गावडी। हाव। रेन घर छेनी। छेनी। अन रेरो बी ठिकाणो छेनी, रेरो बी ठिकाणो। जना मांडो सुपाई मांडो। अरे! जागे जागे वसती रे बांधे। खेदारी माई रे। सुने माई दिया कारे। गामेरे सीमे ऊपर झोपडा रे मान दिने घर। दन रात किदे कमाई रे। सुने माई दिया कारे मला। हा एवढा भलो तांडो, 100-150 घरेरो, 150 घरेरो तांडो, 150 घरेरो। वा, वा, वा। 150 घरेरो तांडो छ, पण बुडकार माई चार डोकरा रोच। चार आहेत रे। ओ माहिती मार नाना ये उपरेर दंडे पर। हाव। हाय लारेर सकवाळे नानाने एवढी दंडे पर। उपरले दंडे। आणि ये नानाने वागदरारे सुपार सीमेर माई। हा, हा। वरले बाजून। जागे जागे चार तांडा। एवढी सात आठ, ओवडी दी चार आणि एवढी दी चार। वा। आणि ये मुंडा युट्यूब वाळो जो कोई एवढी दंडे। उच हमारे ऊपर। ओन काय कचू? तमार तांडेनो? हवालदार खोळीर माई। अशा चार जागे चार तांड र। जना एंदुरकन थोडा, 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 थोडा जमा किदे। हा? जना एंदुर कळो की भा जागे जागे रेन काही उपयोग छेनी। अब एके जागे बाणू लागच, एके जागे बाणू। जना पछ सगाती सोयरा, सगाती सोयरा, तांडो बांधेरो विचार किदे, तांडो बांधेरो विचार। जना काही पत्तर फितर मळे कोनी महाराज। वा, वा। पत्तर फितर कोनी र। काही कोनी। पत्तर कोनी र। हा। हाई सुप्पा गाम र, फक्त गाम। आणि ही जे जागे छनी आता, हावनी। हाई जको एक गामेरो मसन वटा। शाबाश। गायरांडेर बाई मसन वटा, कोरी कोर लावन मनक्या फुक। शे मनक्या फुक। हा? हाव। पछ ये विचार किदे, ओवडी उच्च दंडे पेक्षा केला गो, जागे जागे रे पेक्षा आपण आता ताई रे जाऊ आणि गायरांच, गायरांच। केला गो। हा? हा। कोण देख रे? ए, देखो नी, तम काय करना क्या तुम्हारे? कतराई जरी दिले तो काय, वजून चुक करो छू, म थोडाई काय करो छू। काय कोनी करो, तमने कोनी गाळी देरो। हा? जना तांडो बांडे। हा। तांडो? बांडे। बांडे? हा। काय लाय? काय लाय? मन काय विचारीस तू? काय ढाकडार पान? काय लाय? ढाकडार पान लाय। दिथम वजी उचवास, गोरे माटी रे आसे दसारे। दिथम ऊपर दिवास, गोरे माटी रे। दिथम ऊपर दिवास, गोरे माटी रे। दिथम ऊपर दिवास, गोरे माटी रे आसे। दिथम ऊपर दिवास, गोरे माटी रे। दिस्थम। हा। एक आडिया। वा। उपरेती वासा। से पाणी चू कर माई। अन गोरमाटीर दशान जोड छेनी महाराज। हमार सामूर करो छू, मन तमार सामूर मालम छेनी। आतेरच करो छू, मार सामूर। आज दशा र। गोदडी वडवड बेटर कस बापू। पाणी भिजे लागना। हा? हाव। पछ आय दशा, डोकरी डोकरार दशा, अबेर छिचापरून तम केन होता हो भेन। आठवच काही। अबेर छिचापरून। कसेन आठवी? तम साटा तोडे, तम खंटी खोदे, तम लोकूर धुरिया तोडे, लोकूर चोरे, लोकूर चोर चारण जमा किदे। तम कोनी खादे। तम कोनी खादे। तम तीन तीन जाग ओले वेगे फक्त। खादे कोनी, काम किदे न ओले विये। अन रकाडे केर सारू? रकाडे केर सारू? बोलतो कोण रे? केर सारू? माईकेम बोल, केर सारू? छिजारू सारू। आब डोकरा डोकरा कत छ? डोकरा डोकरा कोटाम छ। आब कत छ? कोटाम। अन बेटा बेटा? बंगलार माई। पण चूक केर छ? चूक आपण छ। अभी प्रभु। जना निकली हमारी अवदसा। धीरे धीरे निकल चाले। थोडा थोडा रपिया जमाने, चड्डी पदर किदे ते आशा। चार चार पदर लाए भोजन, चड्डी घालेरी लगाए आशा। पकडे सुपागामे माई, 10-10 गुंठार करनाके सोई, 10 गुंठाम चार पदरेरी आशा। एक एक डोकरी डोकरा 10-10, 12-12, 15-15 गुंठा पकडे। आणि येंदूरकर मोपन चार पदर। कतरा? चार। चारच पदर। चारच पदर आशा येंदूरकर आणि पकडे 10-10, 12-12, 15-15 गुंठा। तमने जर मोपन दकाय तो परबाती सर्वे करू तमारो। आते रो। डोकरी डोकरा एकच, पण वो आते आशा कतरी किदे मालम छ? मार बेटा विय, मार नातू विय, मार पत्तू विय। आज येंदूर बेट बेटार बेट बेटान जागा पुररी कोनी, खेतारी माई गुंठा लेरे छ। हा? पण हाई उपकार केरो छ? याडी बापेरो। हाई उपकार डोकरी डोकरा कनेरो कोनी दिटे, वो पिढीरो दिटे। घडीरो कोनी दिटे वो। अबेर छिचा पर घडीरो देखरे छ, पिढीरो कोनी। पिढीरो छेनी आपणे कन, आपणे कन फक्त घडीरो छ। आपण कसो छ मालम छ? कसो छ? वसो छेनी। दोई जणा करली दे सला, साटार पिसाव ढोला रे। धणी गोळा करली दे सला, साटार। दोई जणा करली दे सला, साटार। अब आंगेरो छेनी, घडीरो छ। अब डोकरी डोकरारो विचार छेनी, भाई बंदेरो विचार छेनी, केरी विचार छेनी। अब फक्त दोई जणारो। माटी, बाई आणि माटी, ये दोई जणारो सला रच। सला? रच। अब काय साल कतरी कतरी उचल छ? 1.5 लाख छ। कोई कोई जेन मनक्या मटरे कोनी जेन 2.5 लाख छ। हा? पण ये दोई जणार सला करलच। दोई जणार सला करलच। आणि दोई जणार सला करले रो पिसा वटाला। पण ये माहिती आपण 50-50 हजार घर खाला। 3च मिनिट लगेच काय? हा? आणि बाकीचं को आपण जमा करणार का? कारण दोई जणारी रे चाली सला। दोई जणा करली रे सला। लागे दिला। झगडा कर लिदे, मुकादमे कन चलेगो। चलेगो। धणी बोलणार सलान मुकादमे कन चलेगो। चलेगो। पण मुकादम काई है नु, नवीन मनक्यान पिसा देईनी महाराज। देईनी, देईनी। नवीन मनक्यान पिसा। देईनी। अब मार सरीको जर नवीन साटा तोडेन जर घेतो, असो एक अनुभविक मनक्या लागच। हा, हा, मार सरीको। येर सरीको माई। हा। मुनीमदार। लागच। येर स्वतः जर जबाबदारी लेलदो, तो जेर बादे मुदू लाखेर जागे 1.5 लाख रुपया देनाकच। देनाकच। हा। हा? पण तार सरीकेन लेताई वरकन चलेगो, लाखेर 1.5 लाख लियायो। हा। अन लायो घर। अन दोई जणा विचार किदे, दोई जणा विचार। किदे। दोई जणा ओ मांडे विचार। केन केन दिया उसना वधार। याडी बापेरो नाम छेनी सला। दोई जणा करली बसला। लाख कोनी 1.5 लाख रुपया घरेर माई लिया, दोई जणा एक मुंडा एक बेसगे। बेसगे। आणि येर हिस्सा पाडा केलागो। हा, हा। येर हिस्सा पाडा। पाडा। हा। हिस्सा पाडे महाराज। हा, पाडे, पाडे। पाडे। हा। दुसरे दाड गे हाटेन जाते, हाट बाजार करेन लेलेन डिगरी आहे। डिगरी आहे। 5-5 हजार रुपया खर्च नाके। खर्च नाके। 5-10 हजार रुपया खिसेर माई रकाड लिदे। हा। आणि लाख 1.5 लाख, 1 लाख 40, 1 लाख 30 हजार रुपया रेगे। रेगे। जना, हा, छोरा केल नको। काय केलो गो? ये पिसा केलागो म मार बापे कन देना कुछ। हा। आणि डोकरा कधी तोई केरी रुपयार दी रुपया करनाकिय। करनाकिय। एकेर दी करनाकिय। करनाकिय। हा। जना बाई केला तार डोकरान कोरी। हा। तार डोकरा सम पिसा जाय देर। छेनी। छेनी। हा। जे रेगे जको किम जाय देस मालम छ? हा, केवढ जाय देस? हा? किम जाय देस? मार सामूर बँकेर माई। हा। केम? मार सामूर बँकेर। मार सामूर, हा, बँकेर माई। वटाय पिसा ल्याते सास ससरेर हवाली कर दिना। कर दिने। हा, हा। हा? हा। अन जना महाराज गाडी आई। हा। जना गाडी आई। वा। जना आठवण केरई। काय केरे? आठवण केरई। हा। अंगेर महाराज केर बताय तो बादेम देख्या। बोल सेवालाल महाराज की जय।